सेवालाल महाराज की जय। आदिमाया शिवशक्ति भवानी की जय। संत तपस्वी रामराव महाराज की जय। अनुकूल सामकी माता की जय। दानशूर बामणालाल महाराज की जय। बोलो रे भाई सब संत की जय। धन्यवाद। आजेर कार्यक्रमेन, ये हमारे सुंदर नगरी माईर नायक, साहेब, कारभारी, हसाबी, नसाबी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, मेंबर, अध्यक्ष, सदस्य, उपाध्यक्ष, क्रिकेटर टीम। अभय महाराज सेज के दिनोच। हा भाई। Bowling team. बचत गटेर हमार महिला मंडळ। 50 एक मंडळ हेगे छ अब ये साल में। काय वसंतिया? हा भाई। तो तम बेटे जको से मार याडी बाप। वा, वा, वा। आणि जे घराणे माईर 1 वर्ष पूर्ण वेगो जेन हमार माता माऊली चलेगी। हा भाई। जनाबाई सुभाष राठोड आज ई गाम छोड़दन कोनी का? हाई हमार सुंदर नगरी छोड़न अभय महाराज छोड़न चलेगी। ये घराणेर माई वंशाळीर दिटे केशव टीकाराम राठोड, रामराव टीकाराम राठोड, लक्ष्मण टीकाराम राठोड आणि सुभाष टीकाराम राठोड येंदूर ये भावकीर माईती हमारो तलाठी साहेब, एवढी हमार सरपंच साहेब आणि प्रत्येकेन छोडतानी डगरगी जको याडी आज आपणेम छेनी, 1 वर्ष पूर्ण वेगे करतानी येरे कार्यक्रमेन सतत प्रत्येक वेळोवेळेर माई संबंध आयवाळ हा एक कर्मचारी बाई र, अंगणवाडीन शिक्षिका र। तो आज दी बेटी एक बेटा छोडतानी आज खूब ते खूब वर जमाई साथ किदे। हमारो सुभाष राठोड वंदूरे माहेरे वडीती ये बाईरे खूब प्रयत्न किदे। अब तम केजो पिसा पर सवारे तो काई परत मनक्याळो छेनी। येन साधु संत केगे, जो जो लेविले संचिती, तो तो न चुके कल्पांती। संचितेरो भाग छ, जते ताणी मनक्या जन्म वी छ, ई सेन जाणू छ। पण थोडसेके वेळेर माई भगवानेर आवडगो जको जो आवडतो मनाला, तो आवडतो देवाला। ई भगवानेर आवडगो करताणी, हये आपणेन छोडन चलेगी, करताणी जागे जागेर तम पै पामण सई सगा सेण, वे ठिकाणेर उपरिया हमारो हबाप हरिभक्त परायण अभय महाराज ठेठ वतेती पलोटी टांडेती आताणी तमार ज्ञानेरो वरसाव तम आबे ताणी किदे आणि तम सांभळे। कोनी क? फार सुंदर कार्यक्रम करच। कोनी क? करताणी अब हमार तो काई वतरा वी छेनी, हमार परिसरे माणो, हमार बोलणू चूक छ। पण कदाचित तमेन थोडसेको वेळा तमेन साथ देणु केताणी हमारो कार्यक्रम छ। कोनी क? करताणी अतरा बोलतो हियो लगेच मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सेवालाल महाराज की जय। आदिमाया शिवशक्ति भवानी की जय। ए राम रे राम राजा राम। बोल बोल। राम रे राम राजा राम। हे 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 राम रे राम राजा राम। छाड। बोल, बोल। नामेती तरगे पाषाण। राम रे राम राजा रोमा। हे राम रे राम राजा रोमा। माटी वालिया लीधो तारो नाम। ए हाओ ना। माटी वालिया लीधो तारो नाम। राम रे राम राजा रोमा। हे राम रे राम राजा रोमा। बेनाम तेला घर भेटू गड धाम। ए हाओ ना। नाम लेला घर भेटू घर धाम। हे राम रे राम राजा रोमा। हे राम रे राम राजा रोमा। नाम लेला घर भेटू घर धाम। बोल, बोल। नाम लेला घर भेटू घर धाम। राम रे राम राजा रोमा। हे राम रे राम राजा रोमा। नाम लेला घर भेटू घर धाम। नाम लेला घर भेटू घर धाम। हे राम रे राम राजा रोमा। हे राम रे राम राजा रोमा। जे नाम काचा। हा। नामाशी विणमुको न जो नर पापी, जो नाम लिदे कोनी, वा, वा। वो मात्रम तरे कोनी। हा। करतानी साधु संत केन चले गेच। करतानी वो नामेर माई आवडी ताकत छ करतानी। वा। वो भगवानेन हाक मारे, भगवानेन। हाक मारे। करतानी वो भगवानेन अतराज हाकारा। हा। ए प्रभु। वा। एक ओर भरी रातेर माई कोई मात्रम बाधा मत ला केतान तोन वर्णन कराचा, तोन वर्णन। करायेरो। ए कुकुरी डबी मा बेटी मर्यामा। ए कुकुरी डबी मा बेटी मर्यामा। ए लगा लगा ले रे। ए कुकुरी डबी मा बेटी मर्यामा। ए लगा लगा ले रे। ए चराचरे मा वासे वाळी। तार महिमा केरी कोनी करी। वा, वा, वा। तार नामेरी वाजगी टाळी मर्यामा। ए लगा लगा ले रा ले रिया। ए कुकुरी डबी मा बेटी मर्यामा। वा। ए लगा लगा ले रा ले रिया। ए चराचरे मा वासे वाळी। तार महिमा केरी कोनी करी। वा, वा। तारी विसवे मा भैरान हुरी मर्यामा। ए लगा लगा ले रा ले रिया। ए कुकुरी डबी मा बेटी मर्यामा। ए लगा लगा ले रा ले रिया। ए परम विष्णु न जलम दिनी। तारे आवडा भागेवान छेरी। वा, वा। सारी विसवे मा भैरान हुरी मर्यामा। ए लगा लगा ले रा ले रिया। ए ला कुकुरी डबी मा बेटी मर्यामा। ए अशा प्रकारे ती प्रभु। हा, हा। वो सेवा भायान साथ दिले जेको मराम्या जेन काचा। वा। आपण जे कोतळी बांधताणी जो वन लटकाना काचा। हा, हा। अन दसरायेर दाडज आपण वन भार काढाचा। हा, वे। तरी वो डोकरी रीस करेनी। हा, रीस करेनी। एक एक वर्षे ताणी वोर पूजा करानी। हा। तरी वो डोकरी रीस करेनी। हा, वे। ताणी या, हा। अनुज हमार समाजेर माईसे साटान बंबाईन डगर जाच। हा, वे। तोन कोतळी मध लटका मेले चा, तू काई रीस मत कर। हा, रीस मत कर। हनु केताणी तोन वर आराधना कराचा या। हा, हा। हमार ये भजनेर माई बाधा मत ला करताणी। वा। तोन वर्णन करेचा, तोन वर्णन। कर रे। आताच कोनी पोसरीची तू चारी खाणी। मनपूर्वक समाधान। बडे प्रेमेती नींद लगाई मर्यामा। ए लगा लगा ले रा ले रिया। ए कुकुरी डबी मा बेटी मर्यामा। ए लगा लगा ले रा ले रिया। अशा प्रकारे ती प्रभु। हा। ओ मर्यामान बलाय। हा, बलाय। हा, वय। गणतारो गाऊ रे वाजा बजाऊ। बोल। तोन फुलेरी माळ चढाऊनी रा। गाऊ रे वाजा बजाऊ। तोन फुलेरी माळ चढाऊ रे। गणतारो गाऊ रे वाजा। वा, वा, वा। तोन फुलेरी माळ चढाऊ रे। ए नाम तारो गाऊ रे वाजा बजाऊ। तोन फुलेरी माळ चढाऊ रे। गणतारो गाऊ रे वाजा। वा, वा, वा। तोन फुलेरी माळ चढाऊ रे। ए, तारी विसवे मा भैरान उरो। संते मा नाम तारो। तोन हरदल गाऊ रे गणतारो। तोन फुलेरी माळ चढाऊ रे। नाम तारो गाऊ रे वाजा। वा, वा, वा। तोन फुलेरी माळ चढाऊ रे। ए, शुभ लाभ शोभा सुंदर। होती घर तारो खेलाव कर। वा, वा। तोन ध्यान लगाऊ रे गणतारो। वा, वा। तोन फुलेरी माळ चढाऊ रे। नाम तारो गाऊ रे वाजा। वा, वा, वा। तोन फुलेरी माळ चढाऊ रे। अशा प्रकारे ती ओ गणपतीन वर्णन किदे। हा। साधु संत ऋषी मुनी तोन ध्यान किदे। हा बे। करताणी हम सुद्धा तोन ध्यान करेचा। वा। वेळ मत लगाड, वेळ मत लगाड। हळिये मनक्यार जेलमेर माई आयचा। वा। काहीतरी आपणो, हा, हित करला, हित। करे। ए मानवेरो जन्म मळो तराजू मा तोल। ए रपिया दिया तो जीव मळेनी मोल। ए, ए मानवेरो जन्म मळो तराजू मा तोल। ए रपिया दिने तो जीव मळेनी मोल। वा, वा, वा। शेवट। जसो पाणी माई मारच लाथ। वा, वा, वा। वसो पाणी भरणो बूड बूडानी रे। मनक्यारो जन्म रच र शेवट। जसो पाणी पर मारच लाथ। वसो पाणी पर बूड बूडानी रे। मनक्यारो जन्म भी क्षणभंगुर छ। हावे। ई आजको छ, ई कुछको छ। वाह। कोनी का? हावे। एन साधु संत कच, पुण्याची पावटी सरे, वाह। ब्रह्मपदासी उमटी उतरे, मग फिरू लागे मगारे मूर्तीवर। करतानी साधु संत केन चलेगे छ। हा। कोनी का? हावे। करतानी साधु संत केन चलेगे छ। वाह। मनक्यारो जन्म भी क्षणभंगुर छ, नाचको छ, कुछको छ। हा। थोड़से के ये माहिती मात्रामा वो भगवानेन ध्यान कीदे, भगवानेन। कोनी का? हा। जेना आजेरो कार्यक्रम छ गंगा। हावे। जेनी भी माता माऊली चलेगी। हा। कोनी का? हावे। प्रत्येक गली गलीर माई फर। हावे। अंगणवाडीर छिजा पर गोळा कर, पण मुंडे माईती शब्द। हा। कनाई खोटे, मीठे दाग शब्द निकळ। हावे। आज आपणेम छेनी करतानी। हा। हाई थोडीशी को नाराजी छ। हावे। एक वर्ष पूर्ण वेगे। हा। आज आपणे ये चक्षु डोळाती दकारे कोनी। कोनी। करतानी साधु संत केन चलेगे छ, साधु संत। चलेगे। तो, हा। भारेरी बेटी, भारेर से पै पामण कछ। हा। आजेरो कार्यक्रम जेन कछ। वाह। तो आज नाराज छ, नाराज वेर गरज छेई, सेन उजवात छ, सेन जाणू छ। हा। मनक्यार जन्म रे आयो जको कुण रेवाळो छ। हा, हा। करतानी, ये जे हमारे सुंदर नगरीर माई एक बेटी छे बाई। वाह। कोनी का? हा। जेने वो ठिकाणेर परिया। हा। वो बाईन हमार भारेर बाई बोलछ। काई का? कोनी का? हा। मार भारेर बाई। थांब, थांब। चालेल। मार सोरना बाई, मा चुंदल बाई, ए आपणी याडी दकाई काई, ए आपणी याडी गाए, गाए। ए मार रेखा बाई, आपणी याडी दिखाई गाई। मार सोना बाई, बाई, आपणी याडी दिखाए गाए। कोई कथर सर घरे मा। कोई कथर सर रे मा। मार सुंदर बाई। सोना बाई, आपणी याडी दिखाई गाई। बोल, बोल बाई। बाई, आपणी याडी दिखाए गाए। जेर घरेर माई याडी बाप जीवते छ, हा। वंदुन काई वाटेनी। हावे। अन जेर घरेर माई याडी बाप छेनी, हा, वोन विचारो। वंदुन विचारो, हा। कि याडी बापेर चीज भी काई छ। हा। कोनी का? हावे। लाखो दुनिया दकाव डोळाती। दिसेनी याडीरी मूरती। वाह, वाह। रेखा बाई। आपणी याडी दिखाई गाई। ओ हरना बाई। बाई, आपणी याडी दिखाए गाए। सुवर्णाबाई तांडेम छे तू। हा। अन रेखाबाई भारती आन पूछच, आपण याडी तोन कती दकाई काई? हा, दिकाई काई? दकायेर चीज नव। हावे। वो वाते आपणे हातेर वाते नव। हा, नव। कोनी का? हा। लाखो धनिया दकाव डोळाती। दिसेनी याडीरी मूरती। वा, वा। तेन भेटी काई? आपणी याडी दिकाई काई? सुवर्णाबाई। आपणी याडी दिकाई काई? अशा प्रकारे ती प्रभु। हा। मनक्यारो जन्म एकच बार मळच। हावे। करताणी ये मनक्यान कळच। हा, कळच। मनक्यान भगवान हुबो का बणायो? का? ढोर, छेळी, गावडी, डुकरी, भेसीन जको आड़ो बणा नाको। हा, मनक्यान हुबो बणायो। हुबो बणायो। हावे। का हुबो बणायो? का? दीज पगेरो मनक्या। हा, दीज पगेरो। येन हुबो कर नाको। हा, ये शेक। का? हा। येन कळच सेज। वा, वा, वा। दुख घडा गोतानी रे आज। वा, वा। सुंदर बाई। आपणी याडी दिकाई काई? वा, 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 वा। सुंदर बाई, आपणी याडी दिकाई काई? हो, जेर याडी बाप छेनी, हा। वंदु दुख वाटच। हावे। पण भगवानेर कृपाती। वा। अतराज कोनी, ज्ञानेश्वर महाराजेर मुक्ताबाई एकली सुंदर बाई र। हावे। एकलीच भेन तीन भाई र। हा, हा। वंदु बचपनेर माई याडी डगरगी। हा, याडी बाप बचपनेर। जो ये घराणेर माई। हा। चाके, एकी गाडीन दी चाके रच। हावे। पण एक तुटगी। एक चाक तुटगी। हावे। कोनी का? हा। करताणी दुःख छ, हा। दुःख करे घर छेनी। हा, हा। ये भूतले पर आये जको से जायवाळ छा। हा। अतराज कोनी, सेवा भाया अखिल बंजारारो। हावे। देव र। हा, चलो। वोन तो काळ छोडो कोनी, आपण काई छा। हा। कोनी का? हावे। तो दुःख करे घर छेनी। हा, हा। येन संचितेर वाटा छ। मरण कूर छ मनक्यारो। कू। कोनी का? हा, जलमलो सिरियल छ। सिरियल छ। हावे। सेन जाणू छ। हा। पण काई र? काई? मरू को जको मनक्या मरेनी। हा, मरेनी। कोनी का? हावे। अन जेनो म जीवतो रूचु करे के तो वन रकाडेनी। हा, रकाडे। का रकाडेनी? हा। काई र गंगा? काई र? एक जको दाड़ी जको फूल येचाळो माळी र। हा, माळी। एके गामेर माई माळी। माळी र। फूलेरो ओलडा भर लिदो। हा, भर लिदो। अन येचेन जारो। जारो। दी चार छिजा पर वोर घरेर माई र। हावे। वो माळी माते पर ओलडा पाळ लिदो। हा, छिचार। अन येचेन निकळो जना वो दी चार छिजा पर आय। हा। अन वोर जको पप्पार जको टांगे पकड़ दे। हावे। जाय दे नी चाले। हा, जाय दे। छिजा पर विचा काई रे? का खायला लायो? पप्पा। हा। तू फूल वेचेन जारो छी कलागो। हमार वास खाऊ लिया। हमार सारू खाऊ लिया कलागो। बेटा, हा। मार टांगे छोड़ो। छोड़ो। मैं वेचतानी, फूल वेचतानी। हा, तमार वास लाऊं चु। तमार सारू खाऊ लाऊं चु कलागो। हावे। कोनी का? हा। ओलडा भरेल निकळो। निकळो। अन एक माटी संसारेती वोर बापड़ीती वैत्याकन परेशान हे मेलो। हा, मरेन निकळो। वो मरेन निकळो। हा, मरेन निकळो। कोनी का? हावे। वो माटी मरेन निकळो। हा। घरेती वैताकन मरेन निकळो। हा। मरेन निकळो तो कत निकळो? कत? ब्रिज। कोनी का? हा, ऊपर। उदगिरेन भारी उडान फूल छ। हा, ऊपर। वो ऊपरेर ब्रिज पर डगर गो। हा। अन मरेन तो काई कराल छु कलागो। हा। अन ब्रिज पर डगर, ब्रिज परती अब हेट उडी मार दू कलागो, म मर जाऊ छु। हा, मर जाऊ छु। ब्रिज पर डगर गो। हावे। उडी मारेज वाळो रे। मारेज वाळो रे। मारेज वाळो रे। हावे। वतरार माई फूल येचेन ग्यो जको मनक्या। हा। हेटेन ओलडा लेन चलो जारो छ। जारो। वो उडी वैताकन डगर गो जको माटी वो मरू के चालू जको ऊपरेती उडी मारो। मारो जको फुलेर ओलडा। मारो जको मारो, वो फुलेर ओलडार माई जाणू सपड़ के सपड़ गो। हा, पड़ो। कोनी का? हा। पड़गो। हावे। पड़गो तो पड़गो, पण वो मरो काई? हा, हा। नरमे गार फुलेर माई पड़गो। पड़गो, बचगो। अन ओलडार माई गदगद हासरो। हा, हा। अन वो जो माळी ले जारो तो फूल ओलडा पाड़ मेलो तो। हा, वो चलेगो। वो मात्र मरन चलेगो। हावे। अबला की अब चिमुकल्या चिमुकल्या बाळे सारू। हा। कोनी का? चिमुकल्या चिमुकल्या बाळे सारू। तो वो मात्र मरण ढगला वेगो। इवी संचितेर वाचा, जो जो लभिले संचिती, तो तो न चुके कल्पांती। कोनी का? म बी जास्त वेळ ल्याळो छेनी। हा। ओ, आपण कनर म्हणजे काई छ, घर की मुर्गी दाल के बराबर। कोनी का? हा। असे पद्धत छ। कोनी वही वात ही मनी कळच। करतानी मात्रा बोलतो हियो, ये से लोक मारसारू कोणती आहे? का? ओज माईक। हा, खरोखरच, हरिभक्त पारायण शंकर महाराजन काही पारितोषिक आहे जो कोण छ। बोल आयन कतरी का वेळा रा। अन याऊ, याऊ, के बोल सेवा भाया। ए बंजारा तारी वाटे सुवारे आए बा। ए उमरी री समकिया। ए उमरी दिया जो ताई माना ए जो आए बा। बोल आयन कतरी का वेळा। अन याऊ, याऊ, के गोरा जेरा। ए बंजारा तारी वाटे दुआरे।